जय जोहार संगवारी हो, बड़े वाला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी शाम के 6 बज गे, करेक्ट 6 बजत हवे। और मैं ह बरबट्टी ल काट के रखे हूँ, खाना पीना बनाहूँ अब सोचत हूँ, काबर के फिर अंधियार हो जाथे ना, त मतलब रात हो जाथे त गर्मी लगथे, फिर कीड़ा वीड़ा भी आए लगथे पानी वानी के चक्कर म। तो अब बनाहूँ, मैं सोचत हूँ खाना ला बना के रख देत हूँ। वैसे भी तो गरम के दिन म गरम गरम तो कोनो नहीं खा, ठंडा ठंडा खाबो। तो चलो फिर बना लेथन खाना पीना। मैं ह बरबट्टी अउ आलू के सब्जी बनाहूँ। एती प्याज निकालत हूँ संगवारी हो मैं ह। प्याज मन के ना छिलका मन ह निकाल निकाल के पटका पटका के। संगवारी, एती बर चावल धो के ले आए हूँ, एती अन्न चढ़ा दिए हूँ, और एती बर बरबट्टी, आलू, टमाटर वगैरह सब डाल दिए हूँ नीचे में, पकत हे। एती धनिया पत्ती काटे हूँ, है ना, और एती एमन खेलत हे छोटा। और मैं अपन बर बनाए हूँ मैगी, कूलर में ठंडा करत हूँ। कुछ नहीं डाले हूँ, बस सिंपल बनाए हूँ, पानी वाले मसाला, बस मैं मैगी मसाला डाल दिए हूँ। संगवारी, अभी सुबह के 9 बज गए, एती बर मैं बनात हूँ नाश्ता, चना निकालत हूँ, एला खाबो, मोर फेवरेट, अच्छा लगथे। एती बर आधा बचा दिए हूँ, ये सब्जी बर कुंदरू में डालूँ, चाहे कुंदरू में डालूँ, करेला में नहीं डालूँ, थोड़ा बचा दिए हूँ, एला फ्राई करत हूँ, फिर खाबो हमन ह भी। एती प्याज काट के रखे, छोटे छोटे डालबो ऊपर से लेके। तो संगवारी, ओती बर चना चला के प्याज डाल दे हन, हल्का से नींबू और फिर चाय। और देखत हमर सुख नहीं मिलिस ना, तो ओती बर अम्मा करा गे हो, ओती बर मिली के, है ना छोटा? नहीं मिलत हे, आय? हैं? हैं? आ। हाँ, नहीं, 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 नहीं। No, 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 no. कब खाए बर? नहीं खाते, मुंह ला पंछावत हस ते ना। ए, दादा रे, स्वाद लगावा। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गए हवे, है ना? और मैं खाना पीना एती बर चढ़ा दिए हवं। एती भात ला पैना भरे हवं और कुंदरू चना के भुंजिया बनात हवं। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 50 मिनट हो गए और एती मोर खाना पीना बनत हे। तो मैं बनात हूँ मसूर अपन लिए। और एती भात चढ़ा दिए हवं और एती बने खट्टा बने हवय, आमा खोइला म बनाए हवं कोचई। तो एती बर मैं ह मसूर बनात हवं अपन लिए। ओती बर्तन गंदा वाले खाली करके रख दिए हवं। अभी झाड़ू पोछा कुछ नहीं हुआ, झाड़ू पोछा करना हे भाई। लाइट ह गोल हो गए हे भाई, दे लाइट एती सुबह के खोले बस 7 बजे के, तो अभी तक नहीं आए हे। और सर्दी हो गई मोला, मोला अम्मा दोनों झन ला सर्दी हो गई। जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा, अउ छोटे कटप्पू इधर है। दांत दिखा दे बेटा। त ये अभी सो के उठिस हे संगवारी हो, 7, 7:30 हो गए, मैं नहा भी डरे, नहा के होके रेडी बढ़िया से। अउ आज कोन कोन आथे पता बेटा? कोन कोन आही? 10,000 आथे के रे। 10,000 आथे? हाँ, 10,000 आथे। है ना बेटी? अब बल्लू के साथ खेलत हे, अउ तुहर मामी फिर मस्त मस्त गरमा गरम नाश्ता बनात हे संगवारी हो। अभी स्टार्ट कर डरे हे, देखात हवय। अब मोला आज जिम्मेदारी थमाए हवय वीडियो बनाए के। मोर मुँहे मुँह ला देखत हे। का करत हे कहिके देख। तक तक, तक तक कर दे बेटी। देखात हवय संगवारी हो, दे, तुहर मामी जात हे। त एदे संगवारी हो लेगत हे एती बर ओखर सब सामग्री मन। अम्मा पेपर पढ़त हे वो। त एदे बहुत दिनों बाद बनात हे। का बनात हस वो? बताए के जरूरत नहीं हो, ढक्कन ल देख के जान डरही। इडली बनात हे। ठीक। हेल्दी है, है ना, हेल्दी। दीदी के फरमाइश रहिसे, मतलब कल कॉल करिस ना, तो आथन बनाबे इडली से। बोले, हाँ। आज आवत हे संगवारी हो। तो अभी मन पहुंच जाही कुछ टाइम। निकल गे हवे मन ह। आवत हे। अउ कोन आथे? दीदी, भैया, अउ? पांडे। अउ? अउ नहीं जाना? अम्मा, लेकिन वो पता नहीं, वो शाम तक आही ना। अब उसको नहीं। घाम कर डरही। ए, छोटा भल्लू, छोटा भल्लू। कैसे सब टाइम? पेपर पढ़त हे। मतलब बिछी है। पेपर पढ़त हे ना बेटा? अब टमाटर काटही, पताल ल पउल के मस्त पीस दिही चटनी। धूप निकल गया संगवारी हो, अभी भले 7:30 हो हे, लेकिन पूरा धूप मतलब देख सकत हे, ऐसे लगत हे 11 बज गए हवा जैसे। चिलचिलाती हुई धूप है बाहर। मत जाओ तैसना मारे। एक कहीं धूप में मत निकलो। एला देख आलसी प्रसाद ला। 10 बजे फिर से वाह, वाह कर करके। 10 बजथे ना संगवारी हो, तहाँ लेकर फिर टाइम हो जाए सोए के। वाह, वाह, वाह। आप मन कुछ दो शब्द बोलना चाहत हव का? गुड। आज बर्थडे हवय 10 तारीख के, और 11 तारीख के ओकर शादी के सालगिरह हवय। ओकर मड़वा के नीचे में ओकर केक काट रहे, नाना लेके आए थे, याद है अभी तक मोला। याद है, अभी मैं बताया संगवारी हो, रानी के बर्थडे की के तेखर कारण है, जानिस हवय, दे दे कहत हे, फोन ला ओतेक टाइम ले नहीं मांगत रहिस हे। अब देखते हैं। देखते तो टाइम में, मैं तो तारीख बता अभी नहीं देखे, हम लोग देखा ले, तारीख अभी बुला दो। यार, तोर फोन ला विश कर दे। हाँ, हैप्पी बर्थडे रानी दीदी, जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा बैला सब में ट्रेन भर के बधाइयाँ हमरो तरफ से। ए दे, पार्टी चाही कहत हे, अब कल तो तय जावे तो भाई, ये पार्टी अकेला अकेला मिलही तोला, अउ नान कल ओकर शादी सालगिरह के, ओकर बर्थडे दोनों पार्टी मिलही त। परी कहे हे भाई, ते आबे त हमन चिकन बना के रखबो सके के। अउ छोटा बाबू वो लेग पीस। लेग पीस खाही है। लेग पीस लल्ला खाही। ऊपर दोनों जन उसने खाए। छोटा बाबू से के के। ए दे, अब मुंह धोवात हे। तभे तो थोड़ा फ्रेश फ्रेश लगी। लल्ला का सिंचन नाम धरे हे। सिंचन? हाँ। सिंचन। चिंटू का कहिथे ला? डोई? हाँ? डोई। ओ, चिंटू अपन ला कथे डोई। त एला का कहिथे? ए, उन लोग को कैसे कथे का? अहू तो डोई कहिथे हो, इसका क्या नाम है कि डोई है। ले, अभी आही त बताही, ओही ह का कहिथे तेला। संगवारी, एती बर नाश्ता बन गे हे। एती अम्मा अउ छोटा बाबू के, है ना? तुम दोनों झन के बांटा है ना? हाँ? हाँ। एती मैं खाता हूँ, ऊपर तोर मामा बैठे हते।